हरि के भजनिया हो हरि के भजनिया अरे जबले जिया तबले भज हरि के भजनिया हरि के भजनिया हो। अलख निरंजन केहू बाबा चा अरे जोगी द्वारे पधरले बने कुछ लियाओ दान पुण्य करो कल्याणे कल्याण रही। माता बहन लोग के हो के द्वार पछिलाता बाबा गोल लागत नहीं। अरे खुश रह कल्याण होखो तार मनोकामना पूर्ण होखो हो तारा मन जो सब कुछ होखो। बच्चा कुछ लियाओ अरे जवने जोरी आटी तवने बाबा के दान करो कल्याणे कल्याण रही हो। ली आई भिक्षा। हाँ ये महाराज देखी जल्दी रहो हमारा द्वार से चल जाई न तो अगर यदि हमार माई देख ली ना कि चंदनमा भिक्षा देता तो लोटा लोटा के हमरा के मारी। यही तरह एक दिन एगो भिखारी के भिक्षा दे देहनी जान नहीं कि बड़ी न मार मरलस मैं भा महतारी। ई बात बाटे। हाँ बाबा खूब मारे ले जाए दे बच्चा आ खूब काम करवावे बाबा ऐसा कौनो आशीर्वाद हमके दे दी ना कि ताकि हम पढ़ लिख के नौकरी वाला हो जाई। तू टेंशन मत लो मन लगा के पढ़ब तो मनोकामना पूर्ण होई। ए बाबा हम मन लगा के पढ़ी ना लेकिन जब घरे आई ना आ कुछ काम धंधा ना करी ना तो खूबी ने मारे ले डांटे ले। टेंशन मत लो कष्ट झेले रहो ना तो एक दिन छुटकारा मिली दुख रहेला तो एक दिन सुख भेटाला। ये तो सब जन्म जन्म के साथी है सुख दुख। ठीक बा बाबा तो हारा के का कही खुद हम मैं भा महतारी के सतावला के चक्कर में घर द्वार छोड़ के भागल है या जोगी बनल है। मैधा महतारी ऐसा होखबे कर ली सन। ए बाबा उहो कहेले कि भर ढीड़ खाता आ काम धंधा नहीं करत। अच्छा ये बताई हम पढ़त हई तो का हम काम करी पढ़ाइए में टाइम लग जाता ज्यादा। जाए दो रोल गावल ना जाला कौनो बात नहीं खे जा कष्ट सहल जाला एक दिन सहले रहबा ना तो तारा के ओकर फल मिली। ठीक बा बाबा चल नहीं ना तो देखी ना तो हमारा के बोले लगी। ना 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 बच्चा हम अबे जाता नहीं महतारी न वैसन बिया कि केहू के भिक्षा देवे के खातिर माना करे लगतिया न तो आज हम अपना हाथ से साधु बाबा के 1 किलो अनाज देले न रहती। छोड़ा हटाओ जाए तो चलो न तो देख ली न तो मारे लगी। क्या प्रभु जिंदगी जियला में बहुत न कष्ट बा दुख बा है जिंदगी में। महल अटारी कौने कामे के जब दर दर भटके के पड़ी। अलख निरंजन केहू बाटे ए माता बहन लोग अरे केहू होई तो बाहर आओ जोगी द्वार पर चिल्लाता। के हटो सुतल रही सुतलो मुश्किल भइल बा। बाबा हमारा दुआरी पे गोड़ थी बाबा। खुश रह कल्याण होखो बच्चा कुछ दान पुण्य कर बड़ा भाग से जोगी द्वार पर आवे न हो। हाँ बाबा बहुत आज हमहू भाग्यशाली न बानी कबेला हम सुतल रही कहनी कि के हट बार बार दूसर कोई द्वार हमार पीटत रहे। अच्छा चलो कोनो बात नहीं खे द हम थाक चुकल बनी कुछ जौन जोरी आटी चाउर गेहूं रुपया पैसा जौन तारा सपरे। हाँ बाबा हम दही बाज दान पुण्य बहुत कर खुश बानी हम जरूर दान पुण्य दही बाज लिही बाबा है। जा जैसे चंचल वाला वही तरह चंचल रहल कर एकदम जिंदगी खुशहाल में जियल कर। ठीक कल्याण होखो एकदम। ठीक बा। डुबवलय हरि हो डुबवलय हरि मोर नैये मझधार में डुबवलय हरि। अलख निरंजन के बा हो केहू बाटे ए माता बहिन के हजी बहिन अरे कुछ लियाव हो। गोला तनी बाबा खुश रह बड़ा भाग से दुआरे जोगी महात्मा आइल बनन बहिन कुछ दान पुण्य कर। हाँ बाबा हम बाबा लोग के वैसे भी सेवा पानी या सेवा सत्कार करी ना कनिए चली ना हमरा हो दलनिया में बैठी आराम करी हम पानी वानी लेके आवा तनी तनी कुछ आराम आराम कली सुहताली ओकरी बाद जाए। हर बात सुन के तो दिला नहीं कर के हर बात के टारी चल तू कह तड़ू ना तो हम चल तनी वैसा लागत ना कि बहिन से हमरा कोनो लगाव बका एकर बात
ये कोई हमारा दिल में चुभता बुझात कि कोनो एकरा से हमारा रिश्ता हो कोनो नाता हो ऐसे लागता हमरा ये काहे लागता। अब फिर राहत बुझाता चलत चलत मिजाज थकिए गइल ह। अभी ना लड़की कहले रहित न तो हम रुकल थोड़े रहती, ले बाबा लेकिन पानी। कह दिले हे तो अच्छा लागल ह। पानी बाद में पियब जानलू बचिया, तनी कुछ घड़ी बैठ के सुस्ता ले तनी। ए भाई ए बहन काहे तहर चेहरा उदास उदास लेखा लागता हो, कुछ बात बा का? ना बाबा कुछ बात नहीं की। ना ना देखे से लागता कि कुछ दिल के बात छिपावत तरू, यही के चलते तू उदासल बाड़ू। उतना जिद करो तनी तो बताइए दे तनी। आपके देख के ना हमारा भाई के याद आ गई है बाबा। तोहरों के देख के हमारे बहन के याद आ गई, लेकिन का करी, काश हमार बहन से भेंट मुलाकात हो जाते एक बार तो हमहू अपना आँखी से देख लेती। कौनो बात ना बाबा, भगवान चाहिए तो शायद भेंटे हो जाई, ऐसा कोनो बात नहीं खे। जाना तनी एकदम आपे लेखा चेहरा का हमार भाई रहे, अभी छोट रही जाता तो हमार सौतेली माई रही तो हमारा भाई के हमरा के घर से निकाल दिहली समझनी। आ रास्ता में हमार भाई ना हमरा के पेड़ तर बैठा के पानी ले आवे चल गई ना। आ जब पानी ले आवे गई ना तब उधरिए पता ना कहाँ चल गई ना। हमहू दूसरा गाँव में वो दूसरा गाँव में भुला गई नहीं जाओ तन्ने देर में। हाँ तोरी की जरे बहन तू रे। अरे हमहू दम किस्मत के मारल हई। अरे माई हमर मुअली के मारत रहली हो, सोई ठाले दाग पिठिया लाल कोइले रहली हो। भैया जब मैं महतारी खिसियाए न तो चूल्ही में ले चोइठा निकाल के यस पीठ पर बजावे न कि दुख दर्द सहले न जाए बचिया। लेकिन केहू तरह झेलत रह जा। एक दिन ऐसा आयल कि माई न मैं महतारी हमनी के मुआवे के प्लान कैलस। बस हमरा दिल में ऐसा लागल कि घर द्वार छोड़ले में भलाई बा, अगर घर द्वार छोड़ के भाग जाइए तबे जीव बाची, नहीं तो मैं महतारी या तो जहर दे के मुआ दीत या तो नरेटी छाप के मुआ दीत। भैया तू हमरा के छोड़ के भैया तू कहाँ चल गई रह? हम कतना छपटा इधर उधर खोजत रही, तू काहे हमरा के छोड़ के भाग गई रहला? बचिया हम तहरा के छोड़ के ना भगनी, हमार किस्मते खराब रहे कि हम भटक गई तो हमार मुलाकात एगो जोगी बाबा से हो गई। जोगी बाबा अपना साथे लिया के चल गई। हमरो के ना एगो आदमी मिल गई ना, आ उनकर लोग लइका ना रहे तो वो अपना घर में अपना बेटी की तरह लिया के हमरा के पाले पोसे लगना और उहे हमार शादी ब्याह कर दे है ना भैया। जाए दो, देख के तारा के जीरा जुड़ा गई, दिल में तसल्ली मिलल, खुशहाल बाड़ू ना? ठीक बानी भैया, हम एकदम बढ़िया से हबे को काम करब भैया। उतना ढेर दिन की बात तो हमनी के मिलल बनी जा, अब भाई बहन संगे हमनी के रह के अब तू हमरा के कहीं छोड़ के मत जइहा। पगल हो ऐसे ना सोचल जाला, तार शादी ब्याह हो गइल बा, तू अपना परिवार में खुशहाली जिंदगी जिया, हमार चिंता फिक्र छोड़ दो। अरे भेंट मुलाकात हो गई ना, दिल के तसल्ली मिल गई ना, हम धरती पर बानी, अपन घूमब फिरब मांगब खाइब, अपन यही तरह जोग में जिंदगी बिताई, यह हमारा कर्म में लिखल है ना भैया। उतना ढेर दिन के बाद तो हमार भाई मिलल बा, हम अपने लगे से अपने भाई के कैसे दूर जाए दे? देखो दिल पर पत्थर रख, संतुष्टि मिली, समझ गेलू ना? ना रोल जाला बौरा कहीं का। आज हमनी के माई रही तो हमनी के ना बिछड़ल रहती जा। अरे माई रही तो मैं भाई महतारी पीछी पर सोइठा बजाइत हैं। बाबू निर्दयी रहन, जौन जौन मैं भाई महतारी कहत रहे ओकरे कहनाम तो करत रहन, लेकिन कुछ खोज खबर लेहल उन लोग के? ना भैया खोज खबर उन लोग के ना मिलल। हमहू आज तक लो दुआरी पर झाके ना गईनी। देखा अब कोनो गलती सही भाई लोग के तो हमरा के माफ कर दे, लेकिन हाथ जोड़ तनी तोरा सामने, तू हमरा के छोड़ के भैया कहीं मत जा। ए भाई कौनो गलती तू नहीं कैले हो, ठीक ना? हाथ मत जोड़, शर्मिंदा करत रहो भाई के। देखो जे सरंगी उठा लेला ना तो एगो वचन लेला, आ वचन के आधा अधूरा छोला पर जान तू कहला पाप पड़ला। तू चाहत रू कि तार भाई पाप के भागीदार बनो ना? हाँ अब वचन टूट जाई तब सोच ल कि का होई। हम उहा के बुलाओ तनी भैया, तू देख ला उनका के। हम उहा के बुलाओ तनी भैया, तू देख ला।
हम तो चाहत नहीं कि यही तरह खुशहाल रह बहन, यही तरह हंसत रह रे। बहुत ताकि कष्ट देखिए झेलने ना, बनी हमनी को। हमार दुखे दूर हो गई। आज तहार दुख सुनो दूर हो तनी जाइए, जी। टेंशन मत लो। का रे का आई ना। बात रहली? बड़ा टाठ आवाज में चिल्लाता भाई। का दिन भर चिल्लात रहलू? आ रो तड़ी रे बाबा कुछ करी का? ना हम काहे के कुछ कहब आ काहे के कुछ करब। ए जी ये हमार जवन भैया बिछड़ल रहा ना छोट पे, ये हमार भैया हम। बात पागल बुरा मत मानो बाबा। ई न कोई के देखेले ना तो कहले ना कि हमर भइये हम ना तो हकीकत में हम ओकर भैया हैं। नरे गोड़ लगत है। खुश रह। जानता नहीं ई न सोच सोच न घरवे में रोवत रहले। ढेर खूब हम मनावे के कोशिश करना कि ना रोनी। देखो हमारा बहन के हंसी खुशी रखी हो। अगर तनको कष्ट देब तो सोच ल कि हमनी के दोनों भाई बहन के जब दिल में दुख होई तो तू सुखी से ना रह सकेला। ना भैया ये मत कह इनका के। ना हम ना एकदम खुशी से रखी ना, जौन मांगेली तौन चीज लिया के हाँ दीदा। कष्ट ना होके के चाहिए। अगर दोबारा घूमत फिरत आईब, अगर सुन ले कि तू हमारा बहन के दुख देत रह तो सोच ल यह जोगी के बदुआ बहुत कड़ेर लागेला। बाबा ये तने हमार खुशी बा न कि ई रउआ के देख लेलस न तो बस खुश रहो। जब आवत रही तब दुआरी पर बैठ के सोची रोई खाला रोए बातें बतियाई। जाए तो बहन अब तू देख लेलू ना, हो अब खुश बाड़ू ना। खुश बानी भैया, लेकिन तू मत जा यहाँ से। हाँ कोनो दिक्कत नहीं के यही में रउआ रही जेने से मन करी ओने से अपन जाके घूम घाम के। एक ही बात के जिद ना कल जाला। देखो काहे के हम धर्म नासल चाहत रू। जोगी बनी तो जोगिए रहे द। एगो न उ तू प्रतिज्ञा होला, उ जब कसम खाइल जाला जे जोगी बनेला न उ मुंह में आके त्याग देला, ओकर अब दूसर दुनिया हो जाला। आ तू रोवा मत। अब कह दे तार भैया लोग गुला न तो कह दे भैया खुशी खुशी तू रह। चलो खुशहाल रह। अब हमके खुशी खुशी विदाई कर। अपना हाथ से 10 20 50 दे पगली। काहे कि तू रोवत तड़ी। दें जी पैसा। देखो लिया चलो घरे आ उजे न बढ़िया से कपड़ा लत्ता दे के आ विदाई कर दहल जाई। अब आइल बड़ा कितना दिन पर बेका पड़ खाला पैसा दे के विदाई कर दहल भैया जी। आवत जात रही है, ये अपन बहन के कबो मत भूलिया तू। अरे तहरा के हम कबो ना भुलाइब हो। एह नगरी में आई न तो जरूर एक बार तहरा द्वार पर दर्शन देब हम। ठीक बाटे। ठीक है चली तो तब कपड़ा तू लत्ता अपन ख्याल रखले रही हो, ठीक ना। ठीक बा। चलो हो कपड़ा लत्ता एगो किन के दे दहल जी बाबा के। चली तब किन के एगो कपड़ा दे दी। कितना दिन पर वो आइल बनी। बड़ा भाग बढ़िया रहो। भेंट मुलाकात हो गई। चलो बचपन के बिछड़ल एक बार देख लेनी तो दिल में सुकून मिलल।